कि भंगिया लेके जय हो आइलिए बाबा। पार्वती जी कहा तारी कैसे कैसे कि अरे भंगिया लेके आइलिए बाबा, लेती तनिकाता लेती तनिकाता रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस नाही रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस नाही रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस नाही। ओ भंगिया बाबा लेती तनिकाता रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस नाही रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस नाही रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस नाही। बाबा रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस नाही रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस नाही। और कहे के बाका जगत के दाता रउआ है भोला दानी भोला दानी भोला दानी सेवकन के तानी बुझे परेशानी बुझे परेशानी बुझे परेशानी जगत के दाता रउआ है भोला दानी भगतन के अपना बुझे परेशानी। पहिने छाला घूमेले बाबा पहिने छाला घूमेले बाबा देगी घिसिरा रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस नाही रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस नाही। क्या रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस नाही रूसल बाड़े मोर बउरहवा खोलस नाही। नाग के माला कंठ विराजे विराजे हो कंठ विराजे जटा में गंगा चंद